करमपुर बिजाणी हाउस जो तर्जमान फौज अली डाणी मीडिया से ॻाल्हाईंदे चयो आहे त टे ॾींहं अॻु ठुल रोड ते ट्रक के टक्कर में फौत थियल शख़्स न्याज़ बिजाणी जो असुल नालो न्याज़ चोलियाणी आहे, जेको पंहिंजे ॿिनि साथियुनि सां गॾु तालके तंगवानी जे ॻोठ मोहम्मद डाणी मां मुंहिंजे बिजली जे ट्रांसफार्मर खे लाहे ट्रांसफार्मर जा कोयला चोरी करे वञी रहियो हो त ठुल रोड ते ट्रक जे टक्कर में फौत थी वियो। संदसि जा ॿ साथी ज़ख़्मी हालत में फ़रार थी विया। हुन वधीक चयो त फौत थियल चोर न्याज़ चोलियाणी हिकु चोर हो, जंहिंजा ॿ साथी हादसे वारी जॻह खां फ़रार थी विया हुआ। हुन आख़िर में चयो त चोरी जी NC दाख़िल आहे, केस जी पोइवारी करे जल्द बक़ाया चोरनि खे गिरफ़्तार करायो वेंदो। हर वक़्तु आगाहनि लाइ ॾिसंदा रहो JDN वेब न्यूज़।